मलीर में क़ाइदाबाद वेझो ॿिनि धुरियुनि में झेड़ो थियो आहे, जंहिंमें हिकु ॼणे खे छुरियुनि जा वार करे क़तल कयो वियो। गुलशन ऐं बोनेर में झेड़े दौरान सिराज नाले शख़्स मारिजी वियो आहे, जॾहिं त जवाबदार फ़रार थी वियो। अव्हांखे आगाह कयूं पिया, मलीर में क़ाइदाबाद वेझो ॿिनि धुरियुनि में झेड़ो थियो आहे। हिकु ॼणो छुरियुनि जा वार करे क़तल कयो वियो आहे। गुलशन ऐं बोनेर में झेड़े दौरान सिराज नाले शख़्स मारिजी वियो, जवाबदार फ़रार थी वियो। मुस्लिमाबाद मां घर मां हिकु ॼणे जो लाश हथायो, जंहिंखे इस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे। हिकु भेरो ॿीहर अव्हांखे आगाह कयूं पिया, अहम ख़बर आहे, मलीर में क़ाइदाबाद वेझो ॿिनि धुरियुनि में झेड़ो थियो आहे, जंहिंमें हिकु ॼणो छुरियुनि जा वार करे क़तल कयो वियो आहे। तफ़सील मालूम कंदासीं। आवाज़ न्यूज़ जो रिपोर्टर मंज़ूर सोलंकी असां सां लाइन ते मौजूदु आहे। मंज़ूर, कहिड़ा तफ़सील आहिनि, आगाह कजो। क़ाइदाबाद भरिसां ॿिनि धुरनि में झेड़ो थियो आहे। झेड़े दौरान छुरियुनि जे वार सां हिकु ॼणो जेको आहे मुस्लिमाबाद घर में क़तल थी वियो। जेको आहे हिकु ॼणो मुस्लिमाबाद घर मां लाश मिलियो आहे। इन्हनि ॿिनि अलॻि अलॻि वाक़िअनि में ॿ इंसानी जेकी ज़िंदगियूं आहिनि उहे ज़ाया थी वियूं आहिनि। क़ाइदाबाद थाणे जी हद गुलशन बुनेर में ॿिनि धुरनि जो मामूली ॻाल्हि सां झेड़ो थियो, जंहिंमें सिराज नाले शख़्स जेको आहे क़तल थी वियो ऐं जवाबदार फ़रार थी विया। पुलिस जो चवणु आहे त असीं जवाबदारनि जी ॻोल्हा करे रहिया आहियूं, जल्द उन्हनि खे गिरफ़्तार कयो वेंदो। ॿिए पासे मुस्लिमाबाद मां घर मां लाश मिलियो आहे, जंहिंजी सुञाणप हज़रत अली तौर थी आहे। वाक़िए जी जांच करे रहिया आहियूं, पुलिस जो चवणु आहे। ठीकु आहे, मुंहिंजी महिरबानी मंज़ूर सोलंकी अपडेट करण लाइ।